हाए, के मैं काम करण की रह रही सूं? यूं धोए मुश्किल तै भी, ये खाट पर सुखाणे मुश्किल हो रहे हैं। अर देख कती भी ना गोळ करता, हैं, न्यू कह मैं ना ल्याऊं। हाए, ना भी ल्याया करदे। काणी ना, लूली ना, लंगड़ी ना, तोतली ना, काम की उस निकम्मी ना, एक पादा तो आवे सै। अर बेबे पाद आण दे, न्यू क्यूकर इज्जत खराब हो जाएगी, न्यू कह सै मैं ना ल्याऊं। एक बार पूछ के आऊं सूं, देख किसा बड़ गया भीतर है। सोवै सै अर तड़क्या का उठ्या नी सै, जाण के कदे न्यू कह देख लिया रे बहू ने। एक बार पूछूंगी ना तो मैं ल्याऊंगी बेबे। अर मेरा बस का धंधा कोई ना। के कमी में छोड़ी? पादा की कमी में। अरे पाद तो दुनिया का, गैस हो के मरे ना जाएगी, इसी काम्बल बहू मेरी। अर उड़ै माँ ना और ना भाभी सै, के बेरा कै ताने देवेगी मेरी बहू ने। ले एक बार टोकूंगी, सोवै तो सै, डर तो लागै सै, कदे पट के पड़ै मेरे ऊपर। ठांती हाण भी डर लागै सै। के करूं ए छोरे, देख क्यूकर खर्राटे मार रहा सै। हाँ। अरे सुणाई कर ले रे मेरी। क्यों रे, सोण भी दे। अरे लिया उस बहू ने तो। माँ ना सै उसकै, भाभी सै, भाभियां तो बहू ने लियाऊं। रे कौन सी बोला बहू ने लियाऊं? उसने लिया जो तेरे ब्याह रखी सै। घर में वा पादा की बीमारी, मैं ना ल्याणा चाहता काम घरां। अरे, तेरे शर्म सै के ना सै, न्यू कह देंगे क्यां का छोड़ी पादा की मारी। रही रहेगी बीमारी, मैं बाहर काढती ना, घर घर में रही रहेगी। सारे घर में सड़ांद ठा दी उसने कती, ठीक है? छोरे, ठीक सै, मैं ल्याऊं सूं अर तू मत ल्यावे। हाँ। ठीक सै। सो लेण दे। हाँ, मैं जा सूं अर डांगर संभाल लिए पाछा। देख लिए कि ल्यावे, मेरे कमरे में बड़ नहीं जाएगी वा। आड़े बड़ेगी। ठीक है, हाँ। अपने धोरे राखिए हाँ, उसने। आड़े बड़ेगी, आड़े सोवेगी, आड़े रहेगी। अर मैं ल्याऊं सूं, अर मैं देखूंगी। जा तू खा ले उड़े उनके हाँ, में। खा लूंगी मैं। ठीक है, जा। निकम्मा। मेरे जितनी उम्र आ जाएगी ना, जब ज्ञान आवेगा, इब तो तेरे जी जा, लिया अपनी पादड़ी बहू ने, ठीक है, लाडली पादड़ी बहू ने। हाँ, और कमरे में छोड़ूंगी। हाँ, जा, मैं बताऊंगी जा। कैसा। जा, लगे था। आया ए कोन्या यार, मेरी सासू न्यू कह थी तड़कै आवेगा, अर तड़के की मैं तो देख तैयार होई बैठी सूं, आया ए कोनी इब ताईं। बता, आ जा तो सही हो जा। अरे साक्षी। हाँ। तू तड़के तड़के या लाली पाउडर या मांग भर के बैठ गई, तेरा खसोमड़ा आया तो कोन्या? आ जागा, इबे के दिन पूरा बड्डा पड़्या है, कोड बर तै आवेगा। मेरे तो न्यू समझ में नहीं आती, तेरी सासू तन्ने ओट क्यों कर रही है? ए भगवान, मैं न्यू बता, तू पेट में थी जब तेरी माँ ने कितनी हाजमोला खाई थी, जो सारी गैस तेरे में आ गई, हैं? हाय। तू तो चली जाएगी ना, मन्ने तो है ना सारा घर फेर साफ करना पड़ेगा जब बास निकलेगी। क्यां के मैं हाथ लाने जी नहीं करता किसी चीज का, कित्ते देख ले उड़े बास, बास। आए भाभी, या के मेरी बस की बात है, मेरी माँ होती तो वा भी न्यू करे, मैं जिसी भी उसने अपनाती ने। अर देख तू मन्ने किसा बणा री है, अक माड़ा आण की भी कोन्या। के करे जब तेरे तो तागले भी दुखी, हम भी दुखी। पाछे ने कर दे है, फोटो में देख ले। हमने तो इसे पाद किते देखे नहीं, ना सुने। जिसकै हो जा ना भाभी, उसे ने बेरा चाले, ठीक है? हाँ, जब तन्ने बेरा है, हमने तो तेरी बास का बेरा, के भुंडी आवे है। ठीक है ना, ते बैठी रह लाली पाउडर लाए, वे भी छिक रहे हैं। इसा छैला बटेऊ ढूंढ्या, बता उनने तू के देखी, वे भी तेरी बास तै कती तंग आ रहे हैं। आए भाभी, मेरे में के कमी सै, न्यू बता, या ए तो कमी सै। हे भगवान, न्यू भी कोन्या, परे ने पाछा करके वो कर ले, अगले के न्यू कर देगी। आए, कट जाणा जा जानता ना, बस हम क्यों दुखी होती हांडूं, अरे मोटरसाइकिल पर बैठा ले जा रे, पर साची तो कोन्या बताऊं बेबे। और बस आला भी न्यू बोल्या, 20 मिनट में उल्टी आओगी ताई, वा मिलगी तो मिलगी, ना तो आड़े रात ने डटणा पड़ेगा। इसी सवारी चाल गाम में। ले देखूं सूं, कह तो राखी सै, तैयार हो लिए बेबे। ए मलको, आए, ए मौसी, राम राम। ए राम राम बेबे, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सै बेटी। ले, और बैठ जा मौसी। तम भी ठीक सो ना? हाँ, ठीक सै मौसी। ले, पानी आए। पिलाऊं एक बार। हाँ। साक्षी कर दी तैयार? तड़के हाँ। फोन तो करया था। तैयार कर दी मौसी। अच्छा, ए बेटी चोखा। ला बेटी। सूरज ना आया मौसी? बेबे, रात नै पाणी पै था। अच्छा। अर सोवै था। कहवै तो था, माँ तू दुखी हो जाएगी। फेर मखा ले बेटा सो जा, मैं ले आऊंगी। ए मौसी, ऊं तो क्यों डंडा में डंडा रलावै सै, मन्नै बेरा हो ज्यां तै ना आया। ए बेटी, तू भी जाण अर मैं भी जाणू। क्यां का ऐब नी तेरी नणंद में। ना, न्यू तो मेरी ठीक पादां का ऐब सै, न्यू बता दे। के बेरा किसका हो जाए बेटी, पादां का तो, हैं? हाँ, ठीक सै मौसी। अर बेटी त्यार कर दे। वा तो त्यार होई बैठी सै मौसी। साक्षी, ए री साक्षी। माँ। हाँ बेटी। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। माँ, तेरा बेटा ना आया? आए, पाणी पै जा रहा था। तू तो इतने बतला ले अर मैं चाय पाणी बणा दूँ, हलवा बणा दूँ। सुण मेरी बात, ओ कंडक्टर पूछ्या था, न्यू बोल्या, ताई 20 मिनट में उल्टे आ लेंगे। अर बेटी पाणी पी लिया, रोटी पाणी मैं खा के चाली। ना मौसी, रोटी खाए बिना तो जाण ना ए बेटी, मैं भूखी होती तो अपना का बनवा लेती, बावली। ले, ठीक सै। मन्नै दूसरा घर मान लिया? ना, ठीक सै, जे बस का तक जाणा तो तैयारी कर रख। और ठीक सै ना बेटी? हाँ माँ, ठीक सूं। कोई बात ना, मैं आगी। हाँ ना, ठीक सै, आगी तो ठीक हो गया। न्यू था, मखा आ जावें। जा, मैं बैग ले आऊँ तो। हाँ बेटी, बैग लिया। पहुंच जाएंगे आज, ना तो एक बस थारा गाम में आवै सै, हाँ। गामां का ही और दुख हो जा सै। ना माँ, ठीक सै, और के। ले बेबे, रोटियां की के बात बेटी, रोटी तो का बनवा ल्यो। ए बेटी, क्यों खर्चा करै? नहीं मौसी, यो तो होया ए करै, मेरी सासू है तो वा भी तो देवै। ए बेबे, कोई बात ना। फिर तू क्यों दुखी होवै सै? हम चले जाएंगे बेटी। ठीक सै तो मौसी, आराम तै जाइयो। और के? ले साक्षी, ले उड़े तो मैं कर आऊंगी। ना तो रोटी खाई अर ना चाय पी, मौसी इतना तगाजा ला दिया तन्नै तो कती। ए बेटी, कोई बात ना। अर अपणा घर ठीक सै, भला घणी सै तो कड़वी सै, थोड़ी सै तो मीठी सै। ना, न्यू तो ठीक सै मौसी। चल बेटी, ठीक सै तो बेटी। ठीक सै मौसी। अच्छा, भगवान सुख शांति दे तमनै। अर अपणी नणंद की ओड़ की चिंता मत करिए। ना, ठीक सै मौसी, के चिंता? मौज मारै सै। ना, सही है मौसी। हाँ। एक गई। देख ले कि सासू नै कती बात नी बताई। Our new तो मन्नै बेरा ही है कि मन्नै के मैं तो बात सही ना तो के वो लेण ना आवे। अरे के मैं मेरे घर तो बास गई। जी सा आ गया, इब अपणा ना बढ़िया तरियां सफाई करूंगी। जब तो इतनी बारी आए हैं कि मैं तो बात सै, मन्नै बेरा सै। और ए माँ, मेरी भाभी भी न्यू कहती, जाती कोनी बास। ए, डट जा, डट जा। बोच ले माड़ा सा, ये लुगाई बैठी है। ए माँ, यो के डटण की चीज ना, ना, खड़का हो जाएगा। आवेगा माँ, क्यों कर डाटूं? न्यू को हो जा, खड़का होगा। मैं तो बड़ी बड़ी का डराया करूंगी, चल, डरता तो कोनी। अरे, ठीक सो ना? ए माँ, तू भी ना, मेरे सर पे गैस चढ़ जागी। ओहो। ए बस, बस। ए बूढ़ी ना, बस है। ए माँ। हाँ, कोई ना। माँ, हाँ। अपने घर है जी सा पादण में, मेरी भाभी तो पादण भी ना दिया करती, डरया करती, उड़ै तो पाती आड़ै तै। जी सा आ गया अपने घर आकर पादण में मजा करिए। मुंह करके तै न्यून बात कर लिए, हाँ। सूरज तै, और पाछा न्यून कर लिए। कदे ऊं भी ए माँ, मैं कित जाऊं, कित धोरै बैठण दे, वो तो जब बड़ूं सूं ना, जब रोटी देके तावली भाज ले, तावली भाज ले, वो तो न्यू करे जा माँ। ए लोगड़ गोले, के करूं बेबे? माँ, चाल नै। ये ताला बंद कर रहा सै निकम्मा। ए माँ, के करूं? धमकाण की तो बात और थी, ताले भी मूंदण लग गया माँ। कोई बात ना। हाय। कोई ना, कोई ना। ए माँ, बता, मेरी तो जिंदगी खराब हो, ताले मूंदण लग गया ये मेरा। जिंदगी तो वो देखा था बेटी, मेरे बेटे की होगी। पर के करूं, न्यू मुंह मत करया कर। ए माँ। झील का पाणी झील में आवेगा, कदे न कदे आप बोलेगा। माँ, चा बना ल्याऊं। ए बेबे, चा तो डट जा तू, बना देंगे। ए माँ, ले चा पी। ले, तू अपनी नहीं ले आई? ए माँ, मैं तो खाण पीण तै भी डर लाग्गै। माँ, छोड़ के देख लूँ खाणा पीणा, पादे डट जाते क्यूकर। अरे डटा या ना डटा बेटी, या तो बीमारी लाग गई। अच्छा है माँ। और? ए, आए बेटी, तू भी कती सर पै बैठी सै, न्यून सी होकै बैठ एक बार। ए माँ, मैं तो दूर ही खड़ी सूं। एक बात सुण ले। हाँ। तेरी बुआ आवै सै। अच्छा, मेरी बुआ आवै सै। हाय। ये खप्पर भरणी, न्यू तो तू राजी होगी, पर सरदर्दी कितनी सै। जा दिन डटेगी ना, जा दिन ये पाद तो कम होनी है, तो आवे नहीं होएगी। ये तो माँ कोना डटे, बस की बात ना। अत बेटी, एक सेकंड खड़ी होती है, उल्टी ए भाजी है। और कितना जाके मार दिए, कदे वा उसका आगे मारा फिर वा। ए माँ, बतलाओ नहीं। बेटी, बेइज्जती करवा ले अपनी। ए माँ। हाँ। बेइज्जती करवाणी पड़ेगी जब, और के करूँ? तेरा बेटा और ठा दूँ के, किमे दे दूँ के खाण पीण का? ए बेटी, डट जा, थाम ले दे ही, डट जा तू, तन्नै कमरा म्ह तै बगा के मारेगा। अंधेरा में जाइए भीतर, अंधेरा अंधेरा हो ले जब। अच्छा है माँ। हाँ। माँ, वो तो फिर भी बगावेगा। कर गोबर के सामू। माँ, तू तो सारा दिन धमकाई जा सै। ए, तेरी बुआ आगी। ए बुआ, भाभी, राम राम। राम राम। ए, राम राम बेटी, राम राम। बूढ़ सुहागण हो। तेरे भाई भतीजे बणे रहे, मुठिया को गाड़िया ल्याओ। अरे ठीक सै ना? ठीक सै रे। आ जा, बैठ जा। तन्नै बहू सी तावली क्यां तै जगा दी? ए, को भाजगी, वा कई आण की खड़ी थी। और बालक बच्चे सब ठीक सै? ठीक सै भाभी। आप भाजगी वा, बालक सै। आजकल की कड़ा बड़ियां धोरै बैठ कर राजी सै। हाँ, ये बात तो ठीक है सै, पर उनका काम तो सही कर लेती होगी। सारा काम कर ले, रोटी, सब्जी, और सारा ए संगवा ले सै। मन्नै तो बैठी भी नहीं ठामती, मैं तो अपनी मर्जी तै करूँ तो करूँ। और भाभी जी, बुआ किसे काम की ना, जो बड़ी ठेली आवा, कोई बाहर की आवा, वो मुंह का मुंह लाए रहे, धंधा नहीं है पड़े रहे। हाँ, वो किसे काम की ना, न्यू ठीक जब काम तो लागी रहे। कामल तू, कितनी कामल बात कही सै। मुंह का मुंह लाए तो गलत बात सै। ए, झोला ले जानी बुआ को। हाँ, मैं एक टुकड़ा सै बेटी रे। ले, ले री बुआ। मूंगफली सै। ले। जा। ला, तेरी बुआ ले लेगी, ला। और बुआ? मेरी भाभी की भी ले आंती। मैं ममता की थी। घरां सब ठीक सै बुआ? हाँ, ठीक बेटी। ए, मन्नै तो भी कप धरया सै, पी के। अरे भाभी। डटे नहीं ना। तो इसी तावली खंदा दी, मैं क्यों सिखाऊं थी? ना, सिखाओ तो कोई ना। मेरा बीमारी और ढाल की सै, माणस न सुहांता है ना, मन्नै भी दोया तो अपना बतलावेंगे ननद भाभी। इब होगी भाभी, तू तो माणस आई थी कती। हाँ, इब होगी, के करूं? लाचार होगी मरत। देखे, बहुआं के सारी ना बता करते। ठाऊं जो मुश्किल, ना ठाऊं जो मुश्किल, के करूं, मेरे तो कुछ नहीं समझ में आ रही। हाय, बड़ा ही काम होया सही में। हाय, बेरा ना के करती होगी वा। अरे, ले रोटी राटी बनवा दूं। अरे, रोटी राटी तो खा के आई थी। अरे, मतलब, बैग में तो काढ़ लिए, पैंट बुशर्ट ले आई थी। हाँ, काढ़ लूंगी, काढ़ लूंगी, कित जाएगी। और आयु डट जिए बर के डांट ल्यूं, फांसी आएगी। अरे, क्यों? हाँ। भीतर सी रही सै, के बात है? भीतर को ना रही, वो खोल्या गरला खाऊं, सुजा डावरा भीतर जुड़ूंगी। अरे वा बहू बेरा नी, कमरा में लोट गई होगी, लोटी रहन दिए उसने, तो मैं आ आऊंगी। मेरे पाछे बंदड़ी बंदड़ी सी हो रही सै। ना, कुछ नहीं बंदड़ी, लोट जा तू। अर मैं खोल्या गरला आया हूँ। आए, आए, न्यू भी ना कह सकती, जा तू। और डटेगी तो पोल खोलेगी। लोट जा। लोट जाएंगी, रलाया तू। आए, बेरा ना पहला ते आई, इतनी तालू मेल ना रखा करती, बैठ के खूब बोल्या बतलाया करती। अर दे बहू भी के सुथरी, लामी लामी, पतली पतली। अरे, एक मिनट भी खड़ी ना होती, ले, न्यार कर कावे, इतना बहुत बतला पाऊं सु। आई, या तो सो सै। इब ताकि ठाऊंगी। बुआ। हाँ बेटी। आजा, बैठ जा। बैठ गई बेटी। न्यू पूछूं? हाँ बुआ। सूरत कोन्या आड़े? है, आड़े है बुआ। मैं तो डर गई, कदे सोड़ में सूरज सोता हो ना। हाँ, ना मैं तो के आड़े सै। हाँ, परले कमरे में फिर बुआ। उड़े ना लोट जाती बेटी। ए बुआ। परे नै चली जाती। कोई लोटण दे तो लोटे जाऊं। लोटण ना देता। ठीक है। ओ हो हो हो। ए बेटी, माड़ा ए पल्ले नै ठा ले, लिकड़ जागी या बांस। ठीक सै बुआ। और बुआ सब बढ़िया? बढ़िया बेटी। अच्छा। हाँ बेटी। ओ हो हो हो। ए, ठा ले उसनै, पल्ले नै ठा दे, तो बांस चली जागी। ए बुआ, ठा दिया, बेरा नी सारां के के हो जा सै। हाँ बेटी, फिर वो तेरे कमरे में आता है कोन्या, तू जानती कोन्या उड़े। ना, वो तो मेरे तै बोल्या भी ना करे बुआ, ढंग से। कद तै लड़ाई होगी? ना, ब्याह ल्याई थी ना जब मैं। हाँ। फिर वो न्यू बोल्या, तू अपने न्यारी रहा कर। ना आण देता, ना जाण देता, कुछ खाण नै द्यूं जब भी न्यू कहवै, माँ दी आवेगी मन्नै, तेरे हाथां तै कोन्या खाऊं मैं। ना बिटिया, गलत बात सै। फिर तेरी सासू नहीं कहती, समझाती? मेरी सासू तो भतेरी ए कहवै सै, पर बुआ, वा बात तो कोन्या मानता। तू समझा दे, तेरी मान जागा। ए बेटी, मैं क्या समझा दूं इन बातां के बारे में? ओ, ए बेटी। हाँ बुआ। या के बात सै, तन्नै मेरे बैठे बैठे तीन चार मार लिए। हे बुआ, बस मैं तन्नै बच्चू ठीक ना बताऊं मैं, अर मैं लुकती आड़े बैठी थी बुआ। अक या पोल ना पाटे, मेरी माँ नै समझाई थी मैं। ए बेटी, एक आधी घाट बाध पात तो सब नै आवै सै। या के उसी बात थी? घाट बाध सब नै, पर मन्नै फालतू आवैं बुआ। अच्छा, ये हाँ। तो ताई जा है। ए बेबे, मैं तो बाहर जा सूं जीजी, मेरे बस की बात नहीं है। बुआ, बैठ जा। एक कमरा सड़ गया, बुआ, सोड़ में मंगा दे, कती सांस ना लिया जाता बेटी। कोई ना बैठता, मन्नै दुख आवे बहुत, मैं किस तै बतलाऊं? बेटी, तन्नै किस दुख की बात कहूं मैं? के करूं बेटी, मेरे पै तो सांस ना लिया जाता, डटूं क्यूकर? ठीक है, तेरी सासू कोई भी ना बैठता। दो घड़ी बतला लूं तो अपने मन की बात। ए बुआ, बैठ जा। ए बेटी, मैं तो नहीं बैठा, तो हाथ जोड़ूं। बुआ, बुआ, डट जा ना, बैठ जा ना। ए बेटी, तू ए कर ले आड़े, क्यों मैं हाँ, हाय, मैं तो लुकूं थी, वा तो कदे बहू धोरै ना जा लियो। हाय, कदे पोल ना खुल ज्या, देखूं सूं। या तो साच लिए ना खड़ी होण देते मेरे धोरै। अक कदे बहू का बेरा लाग जा, इतने पाद मारै सै। अरे बे, छोरा भी साच लाए ना, कमरे में जानता, कती बांस उठ रही कमरे में। ए, के डले बहू सै। अरे। हाँ नी। कित, क्या करै थी तू भीतर? बहू भीतर सै? हाँ, भीतर सै। आ जा ना, मैं तो मखा बतलाऊं दो घड़ी, जब आ ली थी, तू पाइए कोई ना पटोला पे, क्या बात? मैं बहू धोरै चली गई। अच्छा, कोई बात ना। हाँ, एक तो देख। के कोई बात ना। अरे। हाँ। एक मिनट नहीं डट्या गा, बहू धोरै मेरे तै। आई ना तो कति कर दिया ताला। के बन्नो आया थारे? के बात होई? दे दे तलाक, पड़ोस में भी बांस उठ जाएगी इनका, इसी बन्नो, इसी बन्नो है। असल में बेरा ही लाग लिया गा पड़ोसियां नै। ए, किसन बेरा नहीं लाग्या, मतलब को तेरा तो भी करूँ थी, लाग्या लिया तो ले सारी ये सुन ले। बार माफ काम कर आऊं। और देखिए, कोई बात ना, इसका माँ कोन्या, भाभी सै। और देखिए, मेरी बहू का अंदर बहुत सै, पादा है का तो दुख सै। बात सुन भाभी, पादा का छोटा कोन्या, एक मिनट भी सांस ना लिया जा तो जीना हराम हो जा आदमी का। ए, पर दुआ लेंगे, दुआई कुछ न कुछ कर लेंगे। और देखे, तलाक कोन्या दूं, भूखमारी हो रही बे, ना चलते। ना, मेरी समझ तै बाहर सै, या बीमारी हम नहीं रखना चाहते, तलाक देवा दे इसतै। ना भरे, इसी बड़ी बात मत करे। देख, तू तो दो दिन आ जाएगी, हैं, चली जाएगी, घर का नाश होगा, मेरा होगा। देख, या बड़ी बात सै, देख, कती नहीं अच्छी लगती तेरी। तेरी समझ में आई सै तो तू जाने, तेरा काम जाने, मन्नै तो बढ़िया बात नहीं लगी। हाँ, ये बता, न्यू क्यूकर कर दूं मैं, हैं? असल में तो बेबे, के करूं, करमान या थी। बता ढेड़, यूं बोल पड़ा तो कोई कुछ ना कहे। अरे एक दिन, एक दिन पोल तो खुलेगी, एक छोरा ना बोलता। मेरा ना निकम्मी ने बताई के करे ला, भीतर जा सूं, सारी ये पोल खोल दी। तेरी जिंदगी खराब ना होई, खप्पर भरणी, तन्नै म्हारी जिंदगी खराब कर दी। ए माँ। हैं? मैं इतनी लाडां तै राखूं, लको के राखूं, बाहर मैं काढती ना। हैं, छोरा नै मैं समझाऊं, डाकण है तेरी बुआ आई जब रजाई क्यों ना फूकी तन्नै? ए माँ, बस के? खड़ी हो ले, बात कूद कर बाहर आ जा, वा तन्नै कह दे, दे तलाक, दे दूं तन्नै तलाक। ए माँ ना। फिर? मैं घरां कती नहीं जाऊं। घरां नहीं जा, आड़ै लको नहीं रह सकती। फूक ले, आ जा, कुछ कर ले। मेरी बुआ, मैं तो लुकी बैठी थी, मेरी बुआ ने टोह ली मैं, our new बोली रजाई नै बगा दे। माँ, तू भी मन्नै कही जाया कर सारे दिन, ठीक, मेरी क्या गलती सै? ले बे, लत्ते तो धो दिए। ताई, राम राम। ए राम राम बेटी, बस, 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 भगवान सुख शांति दे। ठीक सै? आए ठीक सूं, ठीक सै ना तू? हाँ ताई, क्यूकर आ गई आज? आए के तू आनंद जाती, कुआड़ खुले दीखगे। अच्छा। मखा ल्या होया, बेबे आ रही सै। ना, दो ढाई महीने हो गए जब आई थी ताई। ए बेटी, बुला लिया कर, माँ भी कोन्या। ए ताई, वे तो मैं गल कर राजी हैं। आए फिर आपां हो आवां, अपनी कह्या और उसकी सुण्या आवां बेटी, के डर सै, भाभी तो सब जावैं सैं। ना, या बात तो ठीक है ताई। और? फिर जाऊं तो। आ बेटी, वो तो तेरी मर्जी है, म्हारा तो कहणा सै यू। ना, फिर तो कहूंगी ताई। अर न्यू मत मान्या करे, अक छोरी कै पा दां सैं, छोरी कै तो पा दां, हमनै सब क्यां का बेरा, हमनै थारा चूल्हा तई का बेरा सै, कदे तू न्यू मानती हो। आए ताई, हाँ। इतना बेरा है, तो फिर मेरी सासू भी मारा करती, क्यूकर के सही हो? बेबे, थारे कोई बुड्ढा था। है। अर बेटी, वो सुंगवाया कोन्या। अच्छा। अर जब पाछा ना हो, है ना, बेचारा जंगल बीर, मूत बीर, खटोलिए मैं सब किमे करया था, सुंगवा कोन्या। जब पाछा बेटी थारा नाम लिकड़ गया पादां आला। अर भगवान की माया। है। बेबे, एक पीढ़ी में एक आदमी पादां आला थारा बणै सै। वो तो जब बददुआ ही दे गया। हाँ, वो तो भगवान का घर, बोल्या देर है, अंधेर ना सै। आए ताई। हाँ। जब देख, या तो इनके खून की है साक्षी, तो मैं के इनके खून की हूँ। हाँ बेटी, देहली पै तो इस पार यही बगले पछले देवत्यां नै छोड़ेगी, अगले नै पूजेगी। हाँ, तो वो है ना, सराप पे सा सेध रहा है, मन्नै तो मेरे भी या बीमारी थोड़ी लागे है। ए बेटी, न्यू कहा करें, हांसी नहीं करनी चाहिए किसे की। और कोई ना बेटी, फेट है तेरी सासू कै भी थी, दादस कै भी थी, उसकी सासू कै भी। ए बेटी, छोरी कै ना होणी थी, छोरी कै भी होगी। होगी ताई, अरे तो मेरा भी असर हा लागे है। ए बे भगवान की माया सै। ठीक सै ताई। हाँ, सबके में धरती पे। ना सबके में है ताई। आए देख, कह तो ताई ठीक सै, ना तो उसका फोन आ लिया है अर ना बे कुछ बेरा आ लिया है। वा ना आवे तो बे मेरा जाण का हक बणे है। अर देख मैं के कह्या करती, अक साक्षी बास आवे है। ए बेबे, इब तो मेरे में भी या कमी होगी, ले बे मैं तो इब जाऊंगी, लेके आऊंगी बेरा। मौसी, ए री मौसी। भाभी। साक्षी। ए भाभी, तू आड़े मन्नै सुणाण आगी, बेइज्जती करण आगी के आड़े भी? कोन्या सुणाती, ना मैं तेरी बेइज्जती करती, मैं तो तन्नै लेण आई सूं। ना तो तेरा बेरा गया, ना तेरा फोन, मखा ले बूझता हूँ, लेता हूँ। भाभी, मैं कोन्या आऊँ, ठीक है, तू बहुत बेइज्जती करे मेरी। ना करूँ। हे भगवान, ये तो मेरी नकल भी करण लाग गई, इतनी हद पार होगी, मेरा मजाक भी उड़ाण लाग गई तू इब। शांति कर ले, मैं मजाक ना उड़ाती, ठीक सै ना? या ना खानदानी बीमारी है, मेरे भी लागी थोड़ी थोड़ी, बस इतना फर्क है, तेरे में बास और मेरे में बास ना आती। आवेगी, बास भी आवेगी। आज वो एक होती, तेरे में भी ढूंढा उठ रहा है। मौसी राम राम। राम राम बेटी। आए नहीं तो कौन? साक्षी नै लेण आ गई हफ्ता 10 दिन मौसी। ए माँ। हाँ बेबे, इसकी मर्जी, जाओ जब इसकी मर्जी, ना जाओ जब इसकी मर्जी। बेटी मैं तो ये कुछ कहती ना, वाए बात सै, मेरा तो आगा आगा काम करे है, मैं क्यों कहूंगी? ना मौसी, घर जब बढ़िया लागे है, जब महीने दो महीने में छोरी आ ली है। ले ओ तो पीर आळां नै सोचनी चाहिए। ए बेबे, न्यू क्यूकर चालै, छोरां नै भी कुछ ना करूँ। छोरां नै भी पूछूंगी। और बेटी, जब खंदाऊंगी। अरे मौसी, मैं तो ना तेरे आगे भी हाथ जोड़ू हूँ, तन्ने मेरी ननद संगवा दी ना, और को लुगाई हो ना, और तो घरां ही बैठा दे। आए माँ, ठीक है। आए के संगवाण नै मन्नै के इसका जंगल ठा दिया? बेटी है, बीमारी के बेरा किसकै लाग जा, तेरा लाग जा, मेरा लाग जा, और कै लाग जा। और मरता आगा आगा काम करे सै, मैं क्यों वो करूंगी? अर बेटी जा, रोटी राटी बणा, और देखे, अपनी भाभी नै खुआवा, तेरी बुआ भी बाट देखै सै। घाल दिए मौसी, ले जाऊंगी। बैठ जा बेटी, ले जिए, मेरी ननद आ री सै, उस तै फेट ले। ए, वा तो के बेरा जाण की कह रही थी यार, पर उसकी पक्की सहेली सै, रामस्वरूप की बहू। ए बेबे, उन्नै फेटण गई सै। छोरी आए पाछे फेटण जाया ए करै मौसी। हाँ ना, उसकी तो सै भी, करड़ी सहेली सै जमा। गुस्सा नै फेटण गई होगी। ए बेबे, घालूं तो कोन्या मैं, काम कोन्या बणै मेरे पै। आए मौसी, न्यू था घाल दे, दो चार दिन मेरा भी जी लाग जाए, इसका भी मन वो हो जाए। देख बे, न्यू तो देख बेबे, मेरा बेटा तै पूछ ल्यूंगी, एक दिन फेटा ल्यावैगा। ठीक सै मौसी, हाँ। ज्यूकर थारी सलाह बणै बता दियो। ठीक सै। चालूं ताई मैं। ए, आ लेण दे साक्षी नै। ठीक सै, आ लेण दे। क्या हो गया? क्यों भटकगी? उठ गए? हाँ, उठ गया। मेरी ना भाभी आ रही है। अच्छा, फिर क्या करूँ भाभी? फेट ल्यो उसतै। अरे मेरी ना घणी बेइज्जती करण की जरूरत ना, ऊं बतेरी कर ल्यो हो, ठीक? ठीक। उसके आगे इज्जत तो कर ल्यो, मैं वा मन्नै देख कर राजी कोन्या। ठीक सै। राम राम जी। राम राम जी, ठीक हो? या तेरी भाभी जा इसनै ले जा। ना बेटा, न्यू नी कहा करते, क्यों ले जा? मैं तो बावळे। वो लेण आ रही हूँ मैं तो, न्यू क्यों छोड़? कोई बात ना, न्यू नी कहा करते। डाल दे जो। और क्या करूँ, क्या कहूँ इन्हें? कोई ना बेटा, या तो, या न्यू कह सै म्हारा तो पीढ़ी ना तो सोण देती। ठीक है, सारी रात पाद भों, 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 बटर, बटर करे रहे सारी रात। ए बेटा, म्हारा तो बस खानदानी रिवाज हो रही है, सुन ले बात ही भी, ठीक सै? इसमें कोई शर्म उर्म नहीं बेटा, इनका तो सै या रिवाज है। खानदानी है कती? हाँ, खानदानी है या। वो बड्डा एक है, मरया था, उसकी सेवा पाणी। ठीक सै बेटा, एक दिन फेटा ल्या, न्यू ना बोल्या करते। देखिए माँ बैठी सै, या बेचारी आगी। दे, मन्नै न्यू नाटी थी, उसके आगे इज्जत राख ले, देख लिया माँ, या इज्जत है मेरी ते। क्या हो गया? इज्जत नै या तेरी भाभी नहीं दे रहा, बता। मेरे आगे के बेइज्जती हो है, मैं तो घर की चल ठीक है, पर माँ दवा लेंगे, दवाई दुई ना और दवाई दवा लेंगे, और ना दवा लेंगे तो के सिद्ध है, चोरी करती ना, जारी करती ना, हैं? फिर ले जाऊं के इसनै, अब फेटा ल्यांगे। बेटी, हम फेटा ल्यांगे, चाहे तो एक दिन सूरज गेल खंदा दूंगी, चाहे मैं, और फेटण का के लाग काम हो गया? छोरियां का के काम होया करे? ले तो मौसी। ए, क्यों खर्चा करे सै? के खर्चा हो है? आए ना, वार नहीं होई, आप चाल पड़े। ए भाई, हैं? के करे? ठीक सै तो साक्षी। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारी बहन भाइयां नै। हमने नाटक न्यू काढ़्या है। बेबे, अपनी बेटी हो चाहे बहू हो, के मैं भी थोड़ा बहुत है बहू ना, नफरत नहीं करनी चाहिए बेबे। न्यू नहीं बेरा किस में हो जाए बेबे, या तो भगवान की दया है बेबे। मेरी सासू बरगी सासू सब नै मिले। मैं किसी भी थी, मेरी सासू नै मैं अपनाई, हैं, तो मेरी सासू बहुत बढ़िया लकड़ी। अरे बेबे, छोरी नै चौधरपणा नहीं दिखाणा चाहिए पीहर में। भाई, इस परिवार का है, अरे एक बालक में कोई कमी है और उन्हें कोई दिक्कत नहीं है, तो छोरी क्यों चौधर बनाया है भाई? छोरी के उस तरह रहना चाहिए और अपना ले दे के चुपचाप घर तै जाणा चाहिए। तलाक तलूक का जिक्रा छोरी नै नहीं करना चाहिए, अच्छी बात नहीं लगती छोरी के मुंह तै। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। बेबे, झील का पाणी झील में आया करे, फिर बेटा भी मान्या और भाभी भी आएगी, जो भाभी नै भी ना सुहारी थी। शांति का फल मीठा होवे, शांति रखनी चाहिए, कोई भी काम होया चाहे। सही बात है आंटी जी। खप्पर भरनी। माँ, क्यों? उस चीज तड़रू थी, ओए कुकर्म कर दिया तने। क्या जरूरत थी उसका आगे पाद मारण की? ए माँ, डट्टे सै के, मेरे मुंह पे आगी, मैं तो लुकी ना, दुखी बैठी थी। दाब लेती, सोड़ में दाब लेती। ए माँ, दाब री थी, पाद आगे, बोली, "ये इनतै ठा ले, पर इनतै ठा ले, भगा दे।" भगा दे, भगा दे। ए री मौसी, साक्षी। ए भाभी। हाँ, ठीक सै? हाँ, न्यू क्यों करे? आड़े भी मन्ने धमकाण आगी के? ना, मैं कोन्या धमकाऊं तने। मैं तो न्यू आई, मका ना तो फोन करया, ना बेरा, मका ले साक्षी की राजी खुशी तो बूझ आऊं। ना फोन के करना है, तू ले धमका दे, ले सुना दे, मैं कर। हे भगवान, देख, ये तो आड़े मेरी नकल भी करण आ गई है। तू मेरी नकल करे, मेरा मजाक उड़ावे। भाभी, सही बात कोनी। ना, ना, देख। सही बात कोनी। ना तो मैं तेरी है ना नकल कढ़ाती। अर ना मैं तेरा मजाक उड़ाती। एक ताई आई थी, उसने बताई थी, एक बूढ़ा मरया था, our new new वो कह के मरया था। अर इतना न्यू कहा करे फलाणे का पाद्या आली, वा रोग मेरे भी लाग गया। बस इतना फर्क है, तेरे में बास आवे अर मेरे में बास ना आती। तेरे में भी आ रहा है बास। भाई।